महाराज की जय। बोल ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। संत सेवालाल महाराज। वाह। बंजारा समाजेरो वंश कुळेरो देवस्थान छ। शाबास। आणि वनच बलावा। हा। वन बलाशिवाय म कधी भजन बोलो कोनी, म आब भजन छोड मेलो छू। हा बा। 5-10 वर्ष महाराज कविकार मोठे मोठे हेगे। वाह, वाह। आणि खासच हा बा। वनेरो आशीर्वाद। शाबास। आपणे से पब्लिकेन बी मळच आणि आपणो आशीर्वाद वनेन मळरो छ। खरं बोलतो शेठ, हा। करतानी हा। वने सेवा भाया गाडी चलारो छ। वाह, वाह। तो येरे करता मन काई केर छ, फक्त दी भजन बोल्या। बोलो, बोलो, बोलो। किंमत चले गोरे नगरी रो यारो नायक। काई क्यो मा? हा। कत बेटो छी रे नगरी रो आजो नायका। वाह। आज आन सेन धनी मोका। शाबास। बेटी बेटान बुद्धि अकल शिका अकल। शिकाय। तोन हाक मारू नगरी रो आजो नायका। खरोखरच। वाह। ई माणिक महाराज भेट। माणिक महाराजेन आयोजित देणगी, गणेश माणिक राठोड, घोणशी तांडा से भाऊ। घोणशी तांडा 51 रुपया, शिला गोविंद राठोड पोती इंदूर सामती 51 रुपया, आरुषी गोविंद राठोड, अनन्या गोविंद राठोड इंदूर सामती 51 रुपया, भीमा अंबू चव्हाण इंदूर सामती 21 रुपया, अंबादास नुरा पवार इंदूर सामती 21 रुपया, बाबूराव पांडुरंग राठोड येळा तांडा इंदूर सामती 51 रुपया, विठ्ठल सुखदेव पवार, देवकाबाई सुखदेव पवार इंदूर सामती 51 रुपया, पेमू मानसिंग पवार इंदूर सामती 51 रुपया, शिवाजी रामभाऊ राठोड गोळेगाव इंदूर सामती 51 रुपया, अनिकेत सुनील पवार, ज्ञानदेव ठकू पवार इंदूर सामती 51 रुपया, दिनकर ठकू पवार 51 रुपया, तोळीराम सुखदेव पवार, शांताबाई तोळीराम पवार इंदूर सामती 51 रुपया, ज्ञानदेव ठकू पवार, कासाबाई ज्ञानदेव पवार इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा। अरे यादव यादव नगरी रो अरे नायका सेना धर्मो। एक एक केतू केतू आज 13 जोगर हेगो ना। वा, वा। 13 दन हेगे केती जकारो कोनी। शाबास। कुणसे कुंभार माई, कुणसे गामेन गची। हा। जकारो कोनी करतानी। हा। अरे बेटा बोली नाती पोत रोने धारो धार। चालू विषय पर। कोनी? हा। आवडी पब्लिक मंडळ बेठी छ। हा, चालू विषय पर नाम कोण? चालू विषय पर माधु डफडाळ इंदूर सामती महाराजेन 51 रुपया भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। तो 13 दन वेगे। वा, वा। काय तर मूर्ती आपली पात्री पब्लिक बेटी कोण काही कोणती? कोनी, कोनी। बेटा आसू धार चालरी छ। हा, हा। तो धार आसुरी मनेर माय धुरी छ महाराज। वा, वा। तो ये करता। काय? आपण काय केच? काय? अरे शेवटेर विनवणी करे तातोना। तारे नामेरो गुण गाऊं। वडगो पोपट चलेगो, पिंजरे मायरो पोपट जावस प्यारे भाईयो। हा, पिंजरो ठालो रे। आज पिंजरे मायती वडन चलेगो छ। पिंजरो ठालो हेगो। पिंजरो ठालो हेगो। वा, वा। खरोखरच। हमेन कळत राखा। हमेन कळत। पिंजरे मायती पोपट वडगो। वा, वा। तो तिन्ही भाई मनेर माय धारो धार विचार करे रोरे छ। हा? भाई रे भजन भुलगो। वा, वा। मेरो आधार रे कोनी। कोनी। आज नायका माटी वेतो। वा। भाई तो आधार वेतो, पण सारी वस्तीवाळेन आधार हेतो, आधार। ये दे। ये करता। नाम को? हिरामन। हिरामन। हिरामन टप्पू नायक पवार येरे तर्फेती खास भाई भजा तुटगो हमती आणि भाईरो आधार हमने कमी हेगो करतानी 101 रुपया भजन मंडळ बहुमान दिनो। धन्य आशीर्वाद सेवालाल, सामका याडीर आशीर्वाद सेवालाल। महाराज की जय। वडगो ज्ञानी चले। करतानी भेन सुधारो होत। वा, वा। भाई जर रेतो तो सणे तेवारेर याद करतो तो। हा, हा। पण भाई चलेगो। चले। आज दार नातो तोड़वो करतानी। हा। एक मनेर माई रोच, मनेर माई। ये काय कर बाबा? काय? किरत से सूरत बड़ी, बन पंखी उड़ जाए। सूरत जाती रहे। सूरत जाती रहे, किरत कभी न जाए। वा, वा। क्या धन कमायेती सोबत आय नी। आय नी, आय नी। कीर्ती सोबत रहे, कीर्ती। सारू काय केच? हा। कीर्ती रूपेती उर जाओ रे जगेमा, हर जाय पगे पगेमा रे। हा। कीर्ती रूपेती उर जाओ रे कीर्ती करेवाळेर नाम छे। वा, वा। कीर्ती उर जावा जगेमा। हा। हर जावा पगे पगेमा। वा, वा। असे माणिक महाराज सरी। हा। येनेरी कीर्ती रे जाळी, आपणी कीर्ती रेवाळी कोनी। शाबास। वने सरीकेरी कीर्ती जगेर माय फेलगी। हा। म्हणजे आता फेलेवाळी छ। वा। तो देखा आपण कीर्ती केर रेगी जगेर। केर? कीर्ती करके देखो सेवा। कीर्ती करके समाज सारू फक्त कुण सेवा देता। वा, वा। वसे संत आव जगेम छेनी, जगेम। छे। कीर्ती कुण करगो महाराज? होय। कीर्ती करो। लावणी आहे भरताणी। देखो, ई सुनील सेवा भाया जल्दी। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सामकी माता, जय काला। पाटील साहेब। बोलो।